प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पति हे देवता हे अउ नारी हे देवी। अब एक दूसरे के हमन सम्मान करबो, तब गृहस्थी जीवन अच्छा होही। पति, हाँ, पत्नी के सम्मान करे, हाँ नी, अउ पत्नी ह पति के सम्मान करे, तब तो लइका तोर सम्मान करही। अउ रात दिन ते मन दई ददा मन हरहट कटकट होबे, त लइका बने रही कइसे? वहू उसने होही। हमर ददा त मारे भैया, हमर दई ला हम मन मारेंगे कहीं। संस्कार पड़त नी। अरे जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका काला ठिकाना हे, कइसे? त लइका ल संस्कार दो। हाँ, वेद पुराण में कहाथे, लइका ल धनवान मत बनाओ ददा, गुणवान बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका ल धनवान नहीं बनाना है, गुणवान बनाना है, ये वेद पुराण कहाथे। सोहन के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नीरा वर्मा पचरी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। गजराबाई वर्मा सिलतरा से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, मनोकामना पूर्ण करे। रायपुर सिलतरा, हाँ, वो अभी गे रहेन ओकर हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनेश्वर यादव के नाती के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री, हाँ, डगरू राम वर्मा के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पुत्र ला धनवान नहीं बनाना है ददा, गुणवान बनाना है। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे अउ सब्बो ते मरबे तहन सब्बो सट्टा खेलही वो। ओला त गुणवान बनाएच नहीं हे ते, वो धन के काला संचय करही वो, है नी? पुत्र सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपुत्र तब का धन संचय। पुत्र कुपुत्र होगे तब वो धन सकेल मत, वो बेकार हे, वो धन के उपयोग नहीं कर सके वो। अउ पुत्र ह सपूत हे नी, तभो ले ते धन झन सकेल, वो सद्गुण से ओकर कर लक्ष्मी के आगमन होही। काबर सद्गुणी हे ना, अउ सद्गुणी रथे तेकर घर लक्ष्मी स्वयं आथे कहना हे, वेद पुराण बतात। लक्ष्मी स्वयं ही सुदामा घर आइस नी, रात दिन भागवत कथा सुनत हो, अउ सुदामा सही कोई गरीब होइन, न आगे चल के होय, वो तो धोती ल पहिर रहय, अतका जगह सिले रहय, त सिले के जगह च नहीं रहय जी। अइसने कोनो गरीब हे आज? वो धोती पहिरे तेला अतका जगह सिले रहय, ते अउ सिले के जगह नहीं रहय, अइसे गरीबी। हाँ, आजकल हमन एक कनी नानचन चिरा जाही तो नानचन ठेपर्रा नहीं पहिरे, एक कनी चिरा जाही, नहीं पहिरन, फट गे हे कथे, हव। है नी, वो दिन ला देखेच नहीं हे, त ते का जानबे? किसे? भले वो चिरहल दुकान ले लेके नानही टूरा मन आजकल। हाँ, यहाँ माड़ी माड़ी कर चिराए रथे भाई। हम देखे हन नावा नावा कपड़ा मन। देवारी बर पूछे हंव हमर गांव, तोर ददा कपड़ा नी ले रे? कथे, ले हे गा। कथे, ई तो हे, त कइसे चिराए? नी गा, फैशन हे कथे। अइसे माड़ी बुलकत हे, फैशन हे गा। कपड़ा हमन काबर पहिरथन? मर्यादा बर तो पहिरथन का? आजकल हमन अंग प्रदर्शन करत हन, ई दुख के बात। जवान लइका ते अंग ल अउ ढांकथे, त अउ अंग प्रदर्शन करत हस, मर्यादा खंडित होत हे नी। कइसे? त ये सब अइसन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटा ल धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। अउ गुणवान बनथे त सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ आन, त लइका कइसे बने रही? हाँ, संस्कार ह दई ददा से बनथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह में जुड़े रहय गा, समूह तुंहर गांव हे नी? हवे? वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। ले न वो चाय बना कहत, वो मीटिंग हे ते ह। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। कइसे? ते चाय ल बना पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जाही वो। बनिहार नी मिले गा हमर डहर। चल न बहिनी, आज वहाँ मैं नी जांव बहिनी, सचिव बने होते। वहाँ पइसा निकाले जात ते। वो अनार के आल नी जानते, अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। हाँ? हमर गांव भाई, इहाँ नी कहंव दाई हो, हमर गांव डहर कहा। त गा। ले बहिनी, बेडराल भर दे कबा, मैं नी जानंव बहिनी, चपरासी ल भरवात हंव, ते ह कहे। अउ ओकर मेकअप ला देखबे ती, तो केशियर लजा जाही, भगवान कसम गा। त गा। अउ वो समूह में जुड़े रहय, अउ नानचन लइका, अउ लइका ल धर के जात हे कहाँ मीटिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ग्राम संगठन मीटिंग में बइठिन, अउ नानचन लइका, अउ हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस, तहन वो टूरा आगे गा। मम्मी कथे, "काय रे?" इक्की, नानचन लइका नी होथे वो। अउ ले चल बेटा, कहिके ले गिस, इक्की करवाइस, आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। "मम्मी," कथे, "काय?" "इकी," के घानी करते दोकहा घेरी बेरी, "चल," फेर लेगिस के कात ले। फेर इकी करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" घुसिया गे ओकर दाई, कहाँ कहाँ दोकहा ल नान डारे। चल, समूह वाली मन घुसिया गे। ये का नाने होइया अपन लइका ला? इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नी बनाथे, अउ उसने किहिस त कनौत नी लागिस हो, अपन के लइका कइसनो रहय, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। अउ घर में आइस तहन ओ लइका ल कहे लगे ओकर दाई ह, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं," कहात। ओ लइका ल सिखोथे ओकर दाई ह, "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं।" "हव मम्मी," किहिस, लइका सीख गे गा। बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पइसा जमा कराथे, एक्के कनी होइस तहन टूरा किहिस, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ओकर दाई कथे, "ले चल बेटा," कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस या, हमू मन सुनतेन।" ओ का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे त दाई इकी लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलावो, सुकुरदुम हो जाथो। तीजा कइसे जाथो? अब तीजा जाबे, छोटे लइका झलोक लेथे, वहू लइका ल धर के गिस गा। अउ जइसे गिस हे तीजा, ओकर नाना ल देख डारिस ओ लइका हा। "नाना जी," कथे, "आ भइया, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन। रात होइस तहन ओ लइका कहे लगे, "नाना।" "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा, नाती नातरा हस।" ओकर दाई अलग सुत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहां रटपटाक उठ गे ददा टूरा हा। डोकरा के नींद परे हे, टूरा उठात हे, "ये नाना, ये नाना," कथे, डोकरा के नींद परे हे गा। हाँ, अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के। ता गा, घटारा रा भरा, घटारा, काबर उनकर नाक ह घोला जा रहिथे गा। अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के भई, घटारा रा भरा, घटारा रा भरा कही, हाँ। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, "अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटरा फरारा रा मारत रबे," कही। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मार हट जही ते। कइसे? हाँ, डोकरा मन के उसने बाजथे, घटरा रा भरा, काबर? उनकर नाक ह घोला जा रहिथे जी। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कथे, काबर? ओकर में कार्बन आ जाथे, हे नी? अब तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा, दाई मन के नाक। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जे छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा सुते हे, अउ सुते हे तेले टूरा उठाय लग गे गा। हाँ, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। चल सुत कहि चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही वो। छोटे लइका ह, नी सकिस टूरा फेर उठ गे गा, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" अब सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ का हे लइका, जोर से इक्की लागत रहय बिचारा ल। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ अई नी, जा सुत कहि फेर चपक के सुता दिस गा। ओ काला सुते ददा, नी सकिस टूरा फेर उठ गे, फेर हलइस ओहा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे।" डोकरा रटपटाक उठ गे, आँखी मुंदाय। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे, अभीच गाबे रे।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। ओ लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" कथे, "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओ। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे, लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने संत मन माता मंदोदरी ला शिक्षा देथे ददा, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, भई अवगुण दिखबेच नी करे ना साधु में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कन्या सज्ञान होथे, बढ़े लग गे आठे पाठे, 16 बरस के कन्या। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ 16 बरस हो गे, तब साधु मन बेटी के बरोबर राखे हे ओला। हाँ, इती देखना, वो अंते ल देखथो, इती का हे? चंदा उवत हे। इधर बड़े जान सूरज ह उए हे, तेला नी देखत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दो दाई ददा हो, हे नी? हाँ, ओकरे त कथा हे। वो नी उही तभो तोला पुण्य मिलही, मैं गारंटी देत हूँ, लिख ले। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे पूजा करहू? हव, त जाव, आरती करबो। पूजा त इही, मैं पहिली बताएंव का? इही त बात हे, मैं पहिली ल बता दे हंव तुमन ला कि मानसिक पूजा सबसे बड़े पूजा हे। पहिली प्रसंग रखे रहेंव नी? हाँ? तो कथा म ध्यान दो, अंते नहीं, भगवान के विराजमान इहाँ हे। हव। बने कथों मैं। अब सबो झन उपास हो, सबो पूजा करहू, त हमन कइसे मरन? कथा सबले बड़े जी, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। त ये झूठा हे काय हे? वेद पुराण हे। तब इही त बात हे। सबले कमजोर कहाथन ना, त हमन हिंदूच मन हो गेन कमजोर। हाँ? अपने पंथ ल हमी मन बदनाम कर देथन। एकरे सेती, हाँ, सफलता नी मिल पात हे दाई ददा। आप मन मुसलमान मन ल देखो, शुक्रवार के बिल्कुल अपन मस्जिद में जही ओमन। करोड़ों धंधा करत हे नी, त तोल बइठार दिही, चाय नाश्ता करवा दिही, मैं आत हों भइया कहिके, नमाज पढ़े ल चलिच दिही। अब हमन इहाँ कथा चलत हे त चंदा उगे रे फरहार करबो ना आपका। अउ मन रमजान रथे, थूक ल नी घुटके। हमन कथन वो, हमन अब्बड़ पूजा करथन। अ भई, भगवान एके ठन हे, लेकिन अपन अपन माने के तरीका हे। कइसे? मैं चर्च मन में घलोक कथा म जाथों, ईसाई मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, एक साल कोंडागांव जिला हे नी, कांकेर जिला के सबले बड़े गांव हे कोंडागांव। हाँ, वहाँ ये पारा, वो पारा कीर्तन होइस, महीना दिन होइस होही कीर्तन। आज ये पारा हे त काली हमर पारा महाराज, वहाँ वो पारा 15 दिन, वो दारी ज्यादा लाइट माइट के सुविधा नी रहय, चलत हे। अउ वहाँ चर्च हे ईसाई मन के, सब कन्या मन हे नी, लड़का मन सब पढ़त हे ईसाई मन, वहू मन कथा सुने लगिन। तब हमर चर्च म रखबो कि रखिन कथा, अउ रखिन त गेन, गेन तब शुरू करें त रामायण कथा बोले में, तहन आगे ओकर मैडम मन कथे, हमर वाला ल बोलहू, अइसे कि तब मैं कथों, आज हमर वाला ल सुन, काली तुंहर वाला ल बोलबो के, हे नी? अउ तुंहर बाइबिल ल दे मोला। भई, मोर कर बाइबिले नइ हे, त मैं कइसे पढ़हूँ? हे नी? मैं जो जानत हों, तेला बोलत हों। आज हमर कथा ल सुनो, रामचरित मानस ल, काली तुंहर बाइबिल ल। हाँ, दिन भर ओला अध्ययन करें अउ रात में बाइबिल के कथा, ईसा मसीह के, हे नी? हाँ, जइसे हमन दुख पाथन, बड़े-बड़े भगत मन दुख पाए हे, तइसने ईसा मसीह घलोक दुख पाए। हाँ, मरियम, नानमुन बात हे, हे नी? वो कथा जब चलिस नहीं, त ईसाई मन धर-धर, धर-धर रोए। हाँ, इसने कथा वाला नी देखे रहे बाबा कहे। उसने तो, ओमन तो इंग्लिश में बोलइया हे, कहाँ को तमाशा, इसने थोरे बोलही। कइसे? ओला हमन सब पढ़ेन, अउ अपन हिसाब से ओला कथा ल प्रसारण करेन। तब अब ईसाई मन घर घलोक बर्थडे होही, ईसाई मन तो शुरू करे हे बर्थडे ला। ता, यहू मन बर्थडे मनात। ता गा राम रामायण तिहा कुकुर कटाए। ये काकर कुकुर हे हवो? तमाशा करत हे। हई? अब कोटवार घर तो रहिच बाबा, कुकुर कइसे नहीं रही? रात बिकाल ओला ड्यूटी देना हे, तब वो तो वफादारी करही। अब वो अलग-अलग पारा के होही ओमन। ये पारा के डान हरे, वो पारा के वो डान हरे। हम क्या समझते हैं ऐसे कहे, दोनों ठस गे रिहिसे। चलो भजन करो, विज्ञापन हो जाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। गाव ना, तुमन तो गाबे नहीं करो। है नी, सब ला गाना हे दाई ददा, जोरदार। श्री राधे गोविंद। भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। नटवर नगर श्याम बिहारी। नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। प्रेम से बोल।